अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर ह कनकी। राजधानी रायपुर म पुलिस स्मृति दिवस परेड के होइस आयोजन। राज्यपाल लिहिस परेड के सलामी। सुरक्षा करत हुए शहीद होए जवान मन ल नम आंखी ले श्रद्धा सुमन करे गइस अर्पित। उत्तराखंड के बाढ़ अउ भूस्खलन म फंसे छत्तीसगढ़ के यात्री मन के सीएम भूपेश बघेल जानिस हाल। फोन के जरिए बातचीत करत हुए कहिस, आप सब ल नइ हे कोनो प्रकार के चिंता करे के जरूरत। प्रदेश म आदमखोर तेंदुआ फेर बनाइस एक सियान महिला ल अपन शिकार। गरियाबंद जिला म अपन बारी म काम करत महिला ल उठा के ले गइस तेंदुआ। घर ले 200 मीटर दूरिहा मिलिस महिला के छत विछत लाश। टैक्स जमा नइ होए म जब्त करे गए ट्रक ल छोड़ाए बर गुंडा लेके पहुंचिस ट्रांसपोर्टर। आरटीओ उड़न दस्ता टीम के संग करे गइस मारपीट। जब्त ट्रक ल ट्रांसपोर्टर लेके होइस फरार। दुर्ग कोतवाली म दर्ज होइस रिपोर्ट। कांकेर के कोयलीबेड़ा म 68 ले जादा गांव के लोगन निकालिस एक दिवसीय विरोध रैली। बस्तर यूनिवर्सिटी के नामकरण समेत 29 मांग ल लेके करिन प्रदर्शन। रायगढ़ म खुलेआम नेशनल ग्रीन ट्रिब्यूनल के नियम के उड़त दिखत हे धज्जी। रामपुर ट्रेंचिंग ग्राउंड के खुला मैदान म हर दिन फेंके जावत हे कचरा, जबकि स्वच्छ भारत मिशन के तहत नौ जगह म करे जाना हे कचरा के निपटारा। महासमुंद के कसेकेरा गांव म रहइया लोगन भालू मन के लूट ले हवय परेशान। दर्जनों के संख्या म भालू मन गांव म घुसर के घर भीतर रखे सामान चट करके जंगल भीतर लहुट जाथे वापिस। उड़ीसा ले लगातार जारी हे प्रदेश म गांजा के तस्करी। गरियाबंद म फेर पकड़े गइस गांजा तस्करी के बड़का खेप। सुरक्षा म लगे पुलिस बल 50 लाख के गांजा करिस जब्त। बलौदाबाजार जिला के शिवसैनिक मन महंगाई के विरोध म केंद्रीय मंत्री के करिन पुतला दहन। शिवसेना जिला अध्यक्ष संतोष यदु ह कहिस, लगातार महंगाई के बाढ़े ले आम आदमी मन हे भारी हलाकान। संतोष यदु ह केंद्र सरकार अउ राज्य सरकार ऊपर महंगाई म लगाम लगाए बर विफल होए के घलो लगाइस आरोप। शरद पूर्णिमा म बिलासपुर जिला के ग्राम खाड़ा म गूंजिस कबीर के वाणी। मानिकपुरी समाज ह करिस मंगल गायन। उज्ज्वला योजना के तहत करे गइस गैस चूल्हा के वितरण। कार्यक्रम म मस्तूरी विधायक डॉक्टर बांधी, वरिष्ठ भाजपा नेत्री हर्षिता पांडे समेत अन्य अतिथि मन रहिन मौजूद। रायपुर के खरोरा नगर पंचायत म राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ह करिस पथ संचलन, जेन ह सरस्वती शिशु मंदिर उच्चतर माध्यमिक विद्यालय खरोरा ले चालू होके पूरा नगर म घूमत हुए शस्त्र पूजन कर उद्बोधन के कार्यक्रम ल करिन समाप्त, जेमा बड़का संख्या म स्वयंसेवक मन रहिन मौजूद। बिलासपुर म बाइक सवार दू लोगन ल अपन चपेट म ले लिहिस मेटाडोर। ये हादसा म जांजगीर चांपा के प्रकाश इंडस्ट्रीज लिमिटेड के मैनेजर के मौका म ही होइस मौत। उहें, इंजीनियर गंभीर रूप ले हे घायल, जेला इलाज बर अपोलो अस्पताल म कराए गए हे भर्ती। मुख्यमंत्री भूपेश बघेल कलेक्टर्स कॉन्फ्रेंस म जाति प्रमाण पत्र के कार्य मन ल पूरा करे बर विशेष अभियान चला के कैंप लगाए के दिहिस निर्देश। एखर साथ ही ये कार्य ल समय सीमा म पूरा करे बर राजस्व विभाग अउ जिला प्रशासन से तत्काल कार्रवाई करे बर कहिस। टाउन हॉल बेमेतरा म आयोजित मां भद्रकाली इवेंट परिवार कति ले आयोजित मिस्टर एंड मिस कार्यक्रम म शामिल होइस बेमेतरा विधायक आशीष छाबड़ा, जेमा नवागढ़ के सत्यम ताम्रकार बनिस मिस पॉपुलर विजेता। विजेता प्रतिभागी मन ल विधायक ह करिस पुरस्कृत। मुख्यमंत्री भूपेश बघेल कलेक्टर्स कॉन्फ्रेंस म जिला दंडाधिकारी के भूमिका ल लेके कहिस बड़का बात। जिला दंडाधिकारी ल टीम लीडर के रूप म करना हे काम। कानून व्यवस्था के निरंतर निगरानी सुनिश्चित करत हुए सोशल मीडिया के माध्यम से फैलत अफवाह अउ दुष्प्रभाव के खंडन हे जरूरी। धमतरी म युवक के जहर सेवन करे के मामला म अर्जुनी थाना म पदस्थ एएसआई दुलाल नाथ ल एसपी प्रफुल्ल ठाकुर करिस सस्पेंड। बता दन के अर्जुनी थाना क्षेत्र के बोड़रा गांव के रहइया युवक ह एएसआई दुलाल नाथ ऊपर प्रताड़ना के लगाए रहिस आरोप। एकर बाद जहर के करिस सेवन, युवक के हालत बने हुए गंभीर। रायपुर के खमतराई इलाका म 16 बछर के नाबालिग संग आरोपी पारसमणि चंद्राकर कार ड्राइविंग सिखाए के बहाना म करिस दुष्कर्म। पीड़िता के शिकायत म आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। जांजगीर के झलमला म होइस एक युवक के गला घोंट के हत्या। हत्या ले पहिली मृतक ह पत्नी ल फोन लगा के कहिस, जान से मार देही संगी मन। पत्नी पुलिस लेके पहुंचिस त नहर किनारे मिलिस युवक के लाश। एक मुख्य आरोपी गिरफ्तार अउ तीन आरोपी हे फरार। सूरजपुर वन परिक्षेत्र के सिरसी गांव पहुंचिस 24 हाथी के दल। किसान मन के खड़े फसल ल पहुंचात हे नुकसान। मौका म पहुंचिस वन अमला, ग्रामीण मन म हे दहशत। बलौदाबाजार बिलाईगढ़ के बेलारी गांव म खेत म फसल के रखवारी करे गए किसान ऊपर हाथी ह करिस हमला। किसान के हालत बने हुए गंभीर। हाथी के आतंक ले दहशत म हे ग्रामीण। एलईडी टीवी चोरी करइया एक युवक ल कोरबा कोतवाली पुलिस करिस गिरफ्तार। इमली डुग्गू निवासी आरोपी गणेश राम यादव मंगलवार रात अपन पड़ोसी के घर ले 10,000 कीमती एलईडी टीवी ल कर दिए रहिस पार, जेला मुखबिर के सूचना म धर दबोचे गइस। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।